के हो गया बेटी? रोई क्यों? माँ, भाई ने थप्पड़ मारा मेरे। थप्पड़ मारया? अड़बाद ना करे यार बेटी, तू भी अड़बाद करे से, हैं? माँ, मैंने के अड़बाद कर दी? दूध ए तो पिया था, उसमें के गलत कर दिया? फिर के करया उसने? नू बोला, तेरी भाभी ने मेरे खातर धरया था यो, तन्ने क्यां ते पिया? ए, उरा आ रे टिकरे। ए प्रदीप, ए, उरा आ तू। होठ बड़ा हो रहा, शर्म कोनी आवे? उरा आ तू। के बात भाई, छोरी तने भारी लागे सै के, हैं? इसने पूछ माँ, करया के है? के करया है इसने? दूध पिया है, बता, के करया है? फिर इसने नू कोनी बेरा, रोटी खाए पाछे मैं दूध पिया करूं, क्यां ते पिया इसने? अरे, दूध तो या भी, बेटा, दूध तो या भूख लाग रही थी अपने। खाण पीण खातर छोरी को मारेगा, हैं? चंडाल। हाँ, तू इसे की मेर ले ले माँ। तो दूध पिया होगा, क्या जुल्म कर दिया इन्हें? ना तो मेरी चीज का हाथ लगाने की कोई जरूरत कोनी। के बात है, तेरी चीज का? मेरा भाई कोनी? ना, कोनी। कोनी? फिर बोल। ले माँ। फिर बोल। आँखां में जी काढ लूंगी, आगे आवाज भी उठा दी से तो। सही। चुप रह जाइए। कैसा तू सही? फिर इसने समझा दे, ना तो मेरा सामान छेड़न की जरूरत है। के बात है? माँ, वो भाभी इसका दूध रख दे है, बाकी सारा जमा दे है। क्यों? मैं कोनी घर में? मैं कह दूंगी बेटी, मैं कह दूंगी, रोले ना कर, रो ना। मेरी बात सुन, छोरी ने कहे भी देगा ना, तो रांडी रंडुआ दोनों आई बिस्तर न्यारे कर दूंगी, कदे राजी हो रहा हो। वो तन्ने सर पर चढ़ा रखी है माँ। मन्ने चढ़ा रखी सै। फिर बोला कर। ले ले इतनी मेर। अरे मेर तो मैं तेरी भी नहीं सूं। हाँ, मेरा मन्ने, मेरी तो मेर थप्पड़ा के लावे तने। थप्पड़ा के लिया तो न्यू बता, दूध की खातर छोरी क्यों मारी तने? जमा दया कोनी आ तने? ना, मन्ने कोनी आवे माँ। तो छोटी है तेरे दया? हाँ, तो तू संभाल ले फिर। तू संभाल ले फिर। माँ, तन्ने के बेरा कोनी, इसके कर्मा में कोनी दूध पीना तो, अर तू मन्ने कहण लाग रही है। माँ, यो बात बात पे न्यू किस तरियां बोले है? मैं भी तो इस घर की बेटी हूँ, मेरा भी इसके जितना ही हक है। बेटी, उतना हक सै। तू छोटी थी ना, जब बीमार होगी थी और डॉक्टर ने या बात बताई थी, भाई इसने जिंदगी भर दूध ना दियो, और मैं थोड़ा थोड़ा बेटी तेरे प्यावण लागी। यो जिद कह तेरे नसीब में दूध कोनी लिख रख्या। क्यों भकावे है माँ? गोलियां तड़ा लियो, कोई डट जाएगा। अरे हट, चल जा। अब बिठा ले इसने सर पे। बिठाऊंगी। मेरा पाड़ देगा माँ। इसका तो ब्याह पाछे, रो ना बेटी, रो ना। ब्याह पाछे बेरा है ना के सींग जामे आए। पहले तो न्यू सोचा करदी, माँ टाबर सैं, टाबर सैं, गोली जाण दे, गोली जाण दे। ये बहू आया पाछे भी ये तो न्यू ही करे पागल। बावला करी जागा, भाण भाई न्यू ही गुड़ा करे बेटी, कोई आंट कोनी होंदी। हम ही भी बूढ़े सारे हो रहे हैं, तेरे मामो रे, हम ही भी गुड़ पड़ा सां। भाण भाई की के लड़ाई, अर गिला ना मान्या कर तू इसके कहने का। फिर माँ इतना भूंडा बोलेगा यो? तो इन्हें बोलना ऐसा सै, बटोड़े में तो गोस्से लगने, अनार कटता हूँ थे बेटी। माँ, भाभी भी न्यू बोले है, इस तक मैं इनकी मैं दो फालतू भलाई सुनाऊं, और जबकि बराबर काम करवाऊं उसने मैं। कित सै ले, मैं बताऊंगी इसने। अंजलि है? माँ आड़े कोनी, घेर में जा रही है। घेर में जा रही है? ले मैं घेर में जाऊं, रोआ ना कर बेटी, स्याणी बेटी है ना। मैं रही तने बुलावण ने, तने समझावण ने, मेरी मान्या कर तू। भाभी ने भाई ने कहीं जाण दे, ठीक सै ना? हाँ, चुप रह बेटा, जा कर ले भीतर का काम। हाय, चप्पल किन्ने गई मेरी? जुत्ती पैर के जाणा पड़ा मन्ने तो। आज तू कर ले आराम, और दूध दाध पियो थी ने, वो धो दिए बेटी, फिर करेगी वाना, ठीक सै ना? माँ तावली आ जाइए, वो एकला भीतर फिर मारेगा नहीं तो। न्यू कह दिए इनको चुप रह जा, और ना माँ मन्ने दे देगी नहीं इतना ऑफर है तो तेरी टाट के रूम को छोड़ दूंगी, ठीक सै ना? हाँ, बण्या खड़ेगा पहलवान। हाय अंजलि। हाँ माँ। छोरी सेती क्यों लड़्या करो बेटी? मैं क्यां ना लड़ूं थी माँ? बार बार मैं रुआई जाओ सो उसने, थारा के लिए सिवा? यो एक काम रह गया मन्ने तो, घर का तो और कोई काम है ना, उसने रुआए जाऊं। तो अच्छी बात कोनी बेटी। माँ, थारे छोरे तो उल्टा बोलेगी, ऊंची आवाज में बोलेगी तो समझाऊं भी ना। समझाण ने मैं जीऊं सूं, तू घणी नई आई इसकी समझाण आली, तू तो समझ जा पहली। घर में बालक उल्टा सीधा चाल लेगा ना, उल्टा बोल लेगा, गलत काम करेगा तो समझाया जाओगा। अच्छा, मेरे तो छानी सै वा, के गलत कर दिया उसने? खाण पीण की खातर तम उसने कोसी जाओ। ए माँ, जो सच्चाई हो ना, बताती क्यों ना? मेरी बात सुण, सच्चाई से तू इन जाण दे, घणी स्याणी ना बणे तू, वो काम मेरा सै। कोई स्याणी ना बणती मैं तो। फिर के ले लिया उन्हें? दो रोटी तो खांदी होगी वा। दो रोटी क्यों क्या ना खाओ माँ? शहर के सबसे महंगे स्कूल में तो तने वो पढ़ाई है, अर सब तै महंगे कॉलेज में आ जावै है, ये रुपये पेड़ कै ना लागते। सुण ए, ज्यादा ना बोले, आपके बाप की कमाई तै पढ़ै है वा, अर उसे बाप की कमाई तै तम पढ़ रहे हो, कद राजी हो रही हो, ज्यादा ना बोल जिए। माँ, बाबू का भी क्यां नै दोष लगावै है, उसनै तो बेरा भी कोन्या कौण है कौण नी। मेरी बात सुण कान खोल के, जे आगे या बात कह दी ना, जमीन में गाड़ दूंगी मार के ना, बेरा। सच्चे कहूँ माँ, वो तो जाणता भी कोनी, आंख्यां भी ना देखी। चुप रह सै कोनी, ये ठा के लिकड़े घरां, आ जा। ताकि से स्याणी बनना है। एक ना एक दिन तो सच्चाई सबके सामने आ ए जागी। आग लगा दूंगी, जे जिक्र भी कर दिया छोरी आगे। थारे तो प्यारी लागे मन्नै वा। ठीक सै माँ। ठीक कोई सै ना। माँ। काम कर लूँ मैं, जा इब। क्या की तैयारी करा, आज के बनाओगी? दाल बनाऊं थी, और के बनाऊं, घर में दाल धरी है। रोज रोज दाल खुआ के मारोगे ना? फिर किमे सब्जी ला के दे दो, बना दूंगी मैं तो। माँ ने कह दिया कर, माँ जावै ना दुकान ना, कहने दिया करेगी। माँ ने प्रिया तै फुर्सत मिले तो देखे घर में किमे के है के नहीं। यार मेरे आगे नहीं उसका नाम ना लिया। क्यों ना लेऊं? उसे घर में जिक्रा चालै, वाए वा है घर में, और तो कोई है ना। तो के करूं ये पे? घेटी में गूठा दे दी उसका। तुम उसने सच्चाई क्यों ना बताते? मैं तो सांझ तै पहला बता दी सच्चाई। फिर माँ ने उलझा के गेर दिया मैं तो। मेरे पर कसम ले ली, अब तू इसकी कुछ नहीं बताओगा। और उसके बदले में सारी जमीन मेरे नाम कर दी। ये बता के करूं? घर में तो रोले राखै है, इसी जमीन ने सर पर धर के चाटै है। तन्ने कोन बेरा, सारी चीज देख के चलनी पड़े है। आज माँ ने उसके बाबत घेर माँ का भी रोला करा मेरी गेल। मैं तो उसने कुछ कहन देना, सारा दिन घर के काम में लागी रहूं, इसी भी कोनी जो हाथ बटवा दे। तेरे गेल तो रोला कर दिया, तन्ने तो मेरे आगे बता दी। अर मेरे मारे, मन्ने तो कोन बताई किसे आगे। थोड़ा बहुत खुद भी हैंडल कर लिया करो, अक सारी चीज मैं ही करके दूं। आज आपका मारे है, कल ने मेरे भी हाथ ठा देगी माँ तो। भाई, मैं तो यह बात कहूँ, हम अपना हिसाब किताब देख के चल लिया करो। क्यों उसको लो फालतू में करने की जरूरत है कोनी। मन्ने देख लिया, माँ ने चढ़ा रखी है सर पर वा, जद इतनी वा करण लाग रही है। फिर छोरी का सर पर चढ़ाना इतना अच्छा ना है, अगले घर भी जाना। कौन सी अपनी साकी है वा? फिर भी। कितना टाइम लगेगा दोनों छोड़, बता, कितना टाइम लगेगा इसमें रोटी? बस ये प्याज टमाटर काटे हैं, इब छोंक दूंगी जाके। ठीक है, थोड़ा बखत तै उठ के कर दिया कर, मेरा सवेरे पहला भूख लगे। के के करूँ, डांगरां का भी करके आऊँ, घेर में भी जाऊँ, घर का भी हो जाए। तो माँ ने कह दिया कर, गेल भेज देगी उसने प्रिया ने। उसकी तो पढ़ाई पूरी ना होती, कदे कॉलेज में जाऊं, कदे काम करूं, कदे सहेली धोरे जाऊं। लाड इतने कर रखे माँ ने उसके। लाड कोनी, ये रुपये सैं ना, इनने थोड़ा इसको ऊपर लगा देगी माँ। अच्छा, ठीक है। कोई ना, आपकी तो नौकरी की बात कर लो। आज माँ ने पेंशन बाबत भी सुनाई बाबू की कि हम बाबू के पैसा पढ़ रहे हैं। ठीक सै, ये अपनी नौकरी का जुगाड़ कर लो, बतेरी हो ली। कहो तो ठीक सै। मैं एक बारी धोरै जाके आऊँ, सचिन धोरै। बखत तै आ जाइयो थोड़ा, और किते काम की बात करी आइयो। अरे काम खातर जाके आऊँ, उसका फोन मैसेज आया है, वो बाट देखने लग रहे हैं। ठीक सै। और इतना रोटियां कर लिए। ठीक सै। राज, वे फार्म भर दिए तने? अरे ना यार, आज शाम ने भरूंगा। न्यू कर, तू मेरे साथ चाल। ना, मैं अगली साल भरूंगी, इबके ना भरूं। क्यों? बस न्यू है राज, अगली साल इतने में तैयारी कर लूंगी ना ढंग तै। यार, फार्म तो भर दे फिर। राज, न्यू था, काका रामवीर पै ना माँ ने 10,000 रुपये लिए थे और इबकै आली तनखा भाई ने खर्च कर दी सारी। माँ काका के आगे हाथ पां जोड़े थी और फिर तन्ने बेरा है, इस फार्म में 3,000 रुपये लागेंगे और 4-5 हजार की किताब आ जाएंगी। कित्ते देगी माँ रुपये? बस इतनी सी बात है, न्यू कर, मैं दे दूंगा रुपये। ना राज, फिर तू कित्ते भरेगा? अरे कोई बात कोनी यार, मैं तो कामयाब ना होण पाया, पर तन्ने तो कामयाब करूंगा। ना राज, तू भर ले फार्म, तू कामयाब हो जाएगा, मैं तो न्यू सोच लूंगी, मैं ही कामयाब होगी। यार, किसी बावली बात कर रही है, मेरा के बेरा होवै ना होवै, तेरी तो तैयारी बढ़िया है। चल तो फिर फार्म भर आवां। हाँ चल। ओ, कै पे जाओगे? नौकरी की बात करने की कही थी, कर आए थे कल? गया था मैं। अच्छा, मेरी बात सुनो। हाँ। मेरे धोरै मेरी माँ का फोन आया था तड़के। क्यों, के कह थी? वा ना प्रिया के रिश्ते खातर बतावै थी, उम्र तो हो रही है। प्रिया का रिश्ता? हाँ, अच्छा कंपनी में जावै छोरा। माँ तै पूछी है? माँ तै के पूछनी है, पर तुम तो बताओ। मेरे बताए तै काम कोन चालै, माँ की हाँ करवानी जरूरी है, अर मन्ने कोन लगदा माँ करेगी। माँ क्यों ना करेगी? माँ ने दो रोटी म्हारे धोरै खानी है, म्हारी ए ना सुनेगी। सुनेगी, जा तू सुना आइए फिर। माँ अपनी मन मर्जी का हिसाब तै करेगी, कदे तेरा बहम हो। फिर आप बात करके देख लो ना, म्हारा तो पैंडा ही छूटेगा। अच्छी ब्याही थ्याई जाओगी, अपने घर बार की होवे। यार, इस तरह के काम है ना, तू ही पूछ लिया कर माँ तै। और माँ फिर मेरे सर पै होगी, मैं किमे कह दूंगा। मेरे तै अच्छे तो आप ही लागोगे बात करते, आप बात करके देख लो एक बार। के बात करूं माँ तै मैं? बात क्यों ना करनी है, बाबू है कोन्या, आप ही हो घर में बड़े, इब हमने तो देखना है, माँ तो बूढ़ी हो रही है, कित हो जाओगी? आणा जाणा तो माँ नै ही पड़ेगा, बड़ी सै फिर भी। इसे रिश्ते बार बार ना मिला करते। तन्नै बेरा है, मन्नै बेरा है, माँ नै कौन समझावे या बात है, माँ के कोनी आवे समझ में। अर तू कोई इतनी जिद कर रही है ना, तो मैं तो जिक्र कर दूंगा, लेकिन मन्नै नू बेरा है, माँ मानै कोनी। माँ तो उसनै कलेक्टर बनाओगी, आधी पेंशन उसकी पढ़ाई में जावे। बता ई, इस तै पाछे कद ब्याह होगी इसनै, उम्र हो रही है। नू कौन सोचते? कहण लाग गे, अक इसका ब्याह ना करें के ये, ना रिश्ता टोहते, अपणा सुबेरे तैयार होवे, सांझ नै आके बड़े है। देख, तन्नै के तोड़ी नै कही, पड़ोसी भी कहण लगे, पड़ोसियां नै नू बेरा पाट गया भाई, छोरी ब्याहण जोगी हो रही है, लेकिन माँ नै कोनी दिखदी, पट्टी बंध रही है माँ की आंख्यां पे। कहण लाग रही, माँ तो उन्नै नौकरी लगवाओगी, या ही रोटी देओगी हमनै। दे ली रोटी, मन्नै बेरा है, पाछला दिन म्हारी बिरान माटी होणी है। सारी बात तो या है, आप नौकरी कोना लाग रहे, काम लाग रहे हो ना, तो बोले कोना घर में इतने। अच्छा, के बात, मैं इसका आगे का खाऊं हूँ? आगे का ना खाते, माँ की तो या है ना, हम तो बाबू के रुपया पै पल रहे हैं। या बात तो माँ नै घेर में ही कह दी थी काल मेरे तै। बात तो ले खैर ठीक कहवै तू या भी। कोई नी, काम आली तै मन्नै कर ली बात, एक दो दिन में बेरा पाट जेगा, लेकिन माँ आगे मैं कर लूंगा जिक्र। अर तू और किमे फालतू बकबक ना करिए, कदे मेरे तै पहलां जाके ओड़ै सींग उलझा ले माँ गेल, मन्नै बेरा माँ का सुभाव का। मन्नै क्यां नै कहणी है, जब तो थारे धोरै आई हूँ मैं कहण तै। कोई नी, ठीक सै, कर लूंगा माँ गेल बात। ठीक है, बात कर लियो, इस एतवार नै देख आऊंगे जाके। माँ आप देख लेगी, वा तो अपणे बस की कोनी। ठीक सै, मैं रोटी राटी बना लूँ। ठीक है, तू रोटियां कर ले, माँ गेल। लोए ना लागता काम का तो, सारा दिन बिरान माटी हो। मैं करवा दूं काम, तू बैठी रहिए। अरे होक्का कौन पीऊगा? तू पी लिए होक्का, मैं काम कर दूंगा। बावली बात ना करो, काम कर लूंगी। ले यार, जा। जिसनै देखा वो ही ज्ञान देण आ जे है। माँ। हाँ बेटा। ये बात, किसी तो बासी तोड़ लाग रही है। भाई, काम धंधा तो बहू कर ले है, किमे प्रिया कर ले सै। अच्छा। और रोटी खा पाछे उबासी आण लाग जा सै। और के? मैं तो एक बात करण आया तेरे गेल। हाँ, बोल बेटा। साली माँ का फोन आया था इसके धोरै। अच्छा। अर वा छोरा बतावै है कोई। प्रिया खातर है? प्रिया खातर। अरे बेटा, आ तो बहुत सुथरा लाग्या मन्नै तो। ना माँ, फिर भी नू सै, सोच तो सही। बेटा, तन्नै ही सै सोच, बाप तो सर पै सै ही कोनी बे। हैं, तन्नै करणा सै। अर छोरा कंपनी में लाग रहा है। बेटा, बात या है, खरास मन मत काढ़ के नै, अर फेर रिश्ता करिए बेटी का। ना माँ, इसी कोई बात कोनी। हाँ। अर वो तो नू है, आज नहीं तो 2 महीने पाछे, साल भर पाछे करणा तो सही। हाँ, ये भी पढ़ाई भी पूरी होण हो रही है इसकी। फिर बात यह है बेटा, अच्छा घर बार देखिए भाई, मेरी आत्मा खुश हो जाए इसी ए माँ, देखिए। हमनै के उस गेला दुश्मनी है, मैं तो छोरी की जात हूँ। हाँ, सही बात है बेटी। सुथरे ढाल ब्याही थ्याई जागी, अपणा घर संभाले। न्यू कहा करें, उसनै तो कोनी बेरा, आपां नै बेरा है बेटा। खूब लाडां तै पाली सै, अर मन्नै तो न्यू ला ले, तेरे तै भी अच्छी लागे बेटा। हाँ, वा तो बेरा है माँ मन्नै। हाँ। ए माँ। मैं न्यू कहूँ था। हाँ बेटी। कॉलेज कालेज तो हो रहा है, पढ़ ली भतेरी, अपणा रिश्ता मिल रहा है, बार बार ना मिला करता। न्यू सै ना, अगला न्यू कह दिए, भाई आगे और पढ़ना चाहवै नै, तो पढ़ाइयो, न्यू कैसे ना। ना, इसा मन्नै लगता कोनी, नाटेंगे अगले, मान जाएंगे, आगे आप पढ़ा देंगे फिर। जब घर बार सुथरा मिलण लाग रहा है, तो के जरूरी है पढ़ाई लिखाई भी? बेटी, इसका मन सै। अरे ठीक सै, तू मान्या कर, कर लेंगे बात उन तै। बेटी, पढ़ाई में मन सै इसका, जद आप ही पढ़ाण लाग रहे हैं, अगले पढ़ाते हो तो बढ़िया है, अपणे पायां पै खड़ी हो जाएगी, तड़कै दूसरे की मोहताज को रहेगी दे। ना, सही बात सै। हाँ, मेरे तो मन में यही सै बेटा। फिर न्यू बता माँ, के जवाब देवां फिर? भाई, के जवाब देओ, देख लियो। फिर एतवार की कह दियां? एतवार की? हाँ। कह दे, फिर मैं प्रिया आगे जिक्र करूँ के? माँ, वा तो के करणा है, वा के नाटेगी आपकी? नाटत कोनी, फिर भी बालक सै भाई, मन की तो बालक कोनी माँ, इब बड्डी हो रही है वा। माँ, या बात तो समझाणा तेरा फर्ज सै। अरे तेरी नहीं मानेगी तो फिर मानेगी किसकी? ना, खूब मानेगी, मेरी क्यों कोनी माने? तो मैं अगले नै एतवार की कहूँ हूँ, एतवार नै चाल पड़ांगे देखण। मैं के करूँगी बेटा? क्यों? अरे तू रह यार, और स्याणा हो रहा तू बता। माँ, फिर भी तेरा फर्क था। ना, मैं के करूँ बेटा, भूंडी लागूं, रांड लुगाई हूँ सूं। काका होर नै ले जाइयो। काका होर नै पूछ लूंगा मैं, अगर उन्हें टेम होगा तो, नहीं माँ, हम दोनों जा आवांगे। हम जाइयो तो हमें देखो बेटा, मेरा तो इतना है भाई, वो छोरी ये कसर कोन छोड़ूंगी मैं, क्याहें में भी देण लेण में। ना, मेरा तो इतना ऐसा है। अगले कोनी भूखे माँ धन के। धन का कोई कोनी होंदा भूखा, फिर अपनी बेटी नै सब दे के राजी हो बेटा। तू क्यों खर्चा करे माँ बेमतलब में? अरे खर्चा तो करना ही पड़ेगा, बता। ए माँ, जिसा ब्योंत होगा उसा कर देंगे, जरूरी है कर्जा ठाणा? हाँ, जिसा म्हारे तै बणा घर में तो उसा कर देंगे। सही कहा है माँ। छोरी खातर है ने, एक तो भड़क ना लियो किसी प्रकार की, जो भी मैं किमे ल्याऊंगी ने, मेरी पसंद का ल्याऊंगी, और जो मेरे मन में सै न बेटा, वा मैं देऊंगी भी। ए माँ, हम भड़क ना राखेंगे तो कौन राखेगा? तम क्यों राखो भड़क? मेरे पास है इतना जुगाड़ है। ठीक सै माँ, मैं फिर कोई नहीं, कर लेंगे, इस पर तो बाद में बात कर लेंगे। पहला एक बार या देखा दिखाई वाली तो कर लें। हाँ, यो करो भाई, बालक आपस में पसंद हो जाए ना। हाँ। तो आजकल तो बेटा छोरी छारी ये आपस में देख्या करें सैं। न्यू कोनी के? क्यों, रहण दे ना माँ, खामखा। तो भाई बात या सै, तू न्यू ना करे, देखिए छोरा एक नंबर का और अच्छा खानदान देखिए बेटा। तो भरोसा कोनी के माँ तन्नै मेरे पे? भरोसा सै बेटा, जिद्दे कहूँ तन्नै, फिर भी तू बालक सै मेरा आगे, मेरा फर्ज सै समझाण का। कोई बात कोनी माँ, मैं कर लूंगा बात, ठीक है? रसोई का सामान खत्म हो रहा है, वो ले आओ आप जाके ना। अरे भगवान। हाँ, यो कर भाई, पहली रसोई सारा खत्म ही होया रहा है सामान। माँ नै तो टाइम कोना, प्रिया नै अपणे पढ़ाई तै फुर्सत कोना, मैं जाऊं के गाम में लेण? ना बेटी, तू क्यों जा? तू ले पर्ची बना के दे दी मन्नै, मैं ले आऊंगा। मैं फोन पे भेज दूंगी। अरे एक बहू नै झिड़क्या ना कर तू। जाके फोन कर दियो। ठीक सै। काम तो ना टाला करो। देख कितनी बोल रहा है, मैं एक बार बारणा जाके आऊंगा। ले बारणा जागा, न्यू कोनी ले सेती ले आऊं सामान। अच्छा बावला यो भी। मेरे आगे ना कहा कर इसने, यो शर्मावै सै मेरे आगे। कोई ना माँ, घर का काम तो करना ही पड़ेगा ही। करना पड़ेगा बेटा, यो काम तो बहुत बढ़िया है सोचा तेरी माँ नै है। और के माँ, उम्र हो रही है। देख, कड़े ताईं सोच सै है। जवान हो रही है छोरी घर में। हाँ, सही बात है बेटा। पड़ोसी भी न्यू कहण लागे, छोरी घर में जवान हो रही, रिश्ता रास्ता कोनी देखते के? भाई न्यू कहा करें हैं, बेटी घरां भारी कोनी हो, गाम नै भारी हो जाया करे सै। या तो सही है माँ। हाँ, या तो बहुत बढ़िया सोच है बेटी तेरी भी। कोई ना, अपणा सुख शांति तै निमट जाओ, अपणा घर नै संभालेगी जाके। ना, सही है। अर लत्ते कपड़े बेटी तू जाइए सेती, पसंद के दिवा के ले आइए इसनै। ठीक सै माँ। हाँ, मन्नै बहुत लाडली लागे सै। ए माँ, लाडली तो हमनै भी लागे, हाँ। पर के करे, बस हो जाए घर में तू तू मैं मैं। न्यू तो ले आया करें सैं घरां में, भाभी नणद भी घुल पड़े, माँ बेटी भी घुल पड़े, मैं के दबड़काऊं कोनी उसनै। कोई ना, चली जाएगी, घर में कोई रोला कोनी होवे, अपणा सुख शांति तै। हाय, रोला क्यां का करे सै, न्यू कुछ घर में रोला कोनी हो, या के रोला लागे, हम इसके गेल पड़े रहे। वाह, न्यू बता, रोला नहीं होगा ना, तेरे याद भी आओगी या? घर में तो माणस जाओगा तो याद तो आवेगी। कोई ना। कर ले बेटी, वा दाल दूल बतावै थी तू। बना दी दाल तो मन्नै, रोटी सेक दूं मैं। सेक ले। और है ना, अब ताती ताती खाण की बाण सै। प्रिया, तन्नै तेरी माँ तै बात करी अपणे बारे में? राज, ना, इब्बे बात ना करनी है। एक बात बता, घर के मेरे रिश्ता का जिक्रा करते ही ना, अर मैं आगे तै चला के न्यू कहूँ, मेरा ब्याह कर दो, अच्छा ना लागे थोड़ा। तो तेरा कहने का मतलब, तेरे घर मैं आऊँ? तन्नै तो आणा पड़ेगा। और फिर न्यू थोड़ी है कि तू गलत है या गलत रास्ते पे चल रहा है। अच्छा कमावै है, बढ़िया स्टैंड है तेरा, घर नै आ सकै है, बात कर सकै है तू मेरी माँ तै। अगर तेरी माँ कुछ बुरा भला कहेगी तो? राज, मेरी माँ के लिए मेरी खुशी बहुत ज़्यादा ज़रूरी है। और फिर तन्नै एक बात बताऊँ, मेरी माँ एक निगाह में माणस पढ़ ले है कि यो माणस किसा है। और तेरा भाई? भाई की मेरी माँ ना चलण देती, और तन्नै के बेरा कोनी, मेरी और मेरे भाई की एक मिनट भी ना बनती। तो जब ही तो कह रहा हूँ, वो मन्नै पसंद ना करेगा। राज, उसका के है, मेरी माँ का पसंद आणा चाहिए बस। और मन्नै भी अपणी माँ की सुणनी है, भाई की नहीं। अच्छा बाबा, ठीक है, बता कब आणा है? वो आज ही, आज ही है ना। आज? हाँ। चल ठीक है, तो मैं शाम नै आऊँगा। ठीक है। ठीक है। ले, न्यू छोड़ दे टाबरां, तो यो काम हो सै, बता ले। अरे बेटा, तन्नै संभाल खातर बुलाया सै, संभाल ते ताऊ सुते डाल पाणी कड़ तै ल्यावांगे। हाँ? हाँ बेटी। इस भाई ने क्यों बुलाया है? वो बुला लेती। मिस्त्री ठीक सै बेटी यो, और कम पीसे लेगा, 500 रुपया में सारा काम कर देगा यो। भाई, ढंग तै ठीक कर दिए इसने, कई दिन हो गए म्हारे तो टंकी में पाणी चढ़े। माँ। हाँ, के कहती? एक जरूरी बात करनी है। कर बिटिया। बैठ ना उरे। हाँ, चल। हाँ, बता बेटी। माँ, वो हाँ, न्यू क्यों करे बेटा? ताऊ बता। माँ, मैं मेरी कॉलेज में एक छोरे ने पसंद करूँ हूँ और उसकी गैल ब्याह करना चाहूँ। छोरे ने पसंद करे है? बेटी, या बात तो तेरी अच्छी कोनी लागी मन्ने। माँ, इसा उसा छोरा कोनी वो, तू एक बार उससे मिल तो सही। खूब कमावे है, पढ़े है, और फिर उसका स्टैंड है माँ, खुद का घर, सब किमे खुद का, बस उसका माँ बाप कोनी। बेटी, रिश्ते खातर तो तेरा भाई भी कह था, न्यू कह था मैं छोरा देख राख्या सै माँ, फिर मेरी प्रिया ने पूछूंगी मैं। पर माँ, मन्ने उसकी गैल ब्याह करना है, मैं और किसे की गैल खुश ना रह सकूं कदे भी। रो ना तू बेटी, तेरी खुशी में मेरी खुशी सै। माँ, अच्छी बात करे। मैं नू ना कहती अक तू जानबूझ के जबरदस्ती कर मेरा ब्याह, तू एक बार उस छोरे तै मिल ले, उससे बात कर। तू बात करेगी ना, जब तन्ने बेरा लग जाएगा कितना लायक तो है वो। बेटी, मन्ने मिला दे फिर। तेरी खुशी में मेरी खुशी है, तेरी कह था। खुशी तै बढ़ के मन्ने किम्मे भी कोनी दुनिया में। माँ, हाँ। वो कह था आज शाम काण की वो घर ने आवेगा। आओगा? मिल लिए तू। ठीक सै बेटी, मैं बात करूंगी, मिलूंगी, और उसका नेचर भी देख लूंगी, घर बार की भी सारी बूझ लूंगी। हाँ माँ। ठीक सै ना? भाई भाभी कित जा रहे हैं? भाई भाभी बाजार में जा रहे हैं, और आज दोनों ही कहे थे, वो कहता प्रिया स्याणी हो रही है माँ, और छोरा देख्या है, बोले इसका फोन आया था तेरी भाभी की माँ का, अर बोला सुथरा छोरा। मैं बोली भाई घर बार देखियो बढ़िया छोरी खातर। माँ। हाँ। ना, मन्ने ना करना और कित तै ब्याह, तू एक बार उस छोरे तै मिल ले। बेटी, तेरे पसंद सै ने? फिर न्यू ना कहिए, मैं माँ तन्ने हाँ भर दी थी, मैं बालक थी, न्यू थी। ना फिर कोनी उठेगी बेटी। ना माँ, इसी बात ना करूँ कदे। ठीक सै, तो बुला दे बेटी, मैं देख लूँ। ठीक सै। ठीक सै ना, खुश रह तू। ए बावड़ी, देख्या बा, समझदार छोरी है, देख मेरा आगे जिक्र करया है। बहुत बढ़िया, मन्ने भरोसा मेरी बेटी पे। बता पाछे बता, मैं क्यूकर नाटूंगी? जब बालकां मन मिल रहा है, तो मैं इनके बीच में दीवार बन के ने, अर इनका मन पाड़ूंगी, तो मेरे तै पापण कुण सै? हाँ, मेरी बेटी सुखी रहनी चाहिए। माँ। यो कौन आ गया बेटी? माँ, यो ही है राज। अच्छा, नमस्ते बेटा, नमस्ते, बैठ जा। और बेटा, घर बार सारे ठीक सैं? घर बार में तो माँ जी कौन है, बस अकेला ही, बताई होगी प्रिया ने। आप बताओ। अकेला है? हाँ। तो बेटा के परिवार में कोई कोनी? काका ताऊ हैं। काका ताऊ किसके हैं? ना, किसी के ना होते। कौन? तो बेटा काम धंधा के करया करे? माँ जी, काम धंधा का तो इसा है, दिन में कॉलेज में जाऊँ हूँ और रात में पार्ट टाइम जॉब करूँ। अच्छा, तो बेटा तनख्वाह कितनी सै तेरी? माँ जी, तनख्वाह कितनी सी है, 30-40 हजार रुपये पड़ जाए हैं। अच्छा, 30-40 हजार। तो घर है रे? घर मेरा खुद का है। माँ, इब्बे बनाया है इसने घर भी। तेरे पसंद सै, कहने का मतलब यो सै, हैं? तम बेटा आपस में पसंद करो सो, हैं? एक बात सुन तो मेरी, मेरी प्रिया ने दुख नहीं होना चाहिए कदे भी। ना माँ जी, किसी बात करो हो। हाँ, मैं जीवंदी मर जाऊंगी, मैं बहुत दुखां तै पाली सूं। तन्ने बेरा है कि मैंने फार्म भरना था नौकरी का, हाँ। और 3000 रुपये उस खातर चाहिए थे, और 5000 की उसकी किताब आई ही, वो इससे ने भरवाया है, मन्ने तेरे धोरै रुपये ना मांगे। अच्छा है बेटी, पहली बटेऊ ने चाटण लागी तू तो, हैं? और के, पहली खर्चा करण लागी बावली। माँ जी, घर की बात सै, कोई बात कोनी। ना बेटा, मैं तेरा सारी बूझ बाझ के बहुत खुश होगी, अर नेक बालक लागे मन्ने। बस इतनी हाथ जोड़ के प्रार्थना करूँ बेटा, छोरी दुख ना दे दी। ना माँ जी, इसी बात ना करो। बताऊं मैं, बहुत लाड तै पाली सै, मन्ने बहुत अच्छी लागे है। घालूं तो भी। बस हो रही है चाय, बस माँ जी तै मिल लिया, बहुत सै। ठीक सै बेटा, मैं है ना इसके भाई आगे जिक्र करूंगी, ठीक सै ना? माँ जी, मान जाएगा वो? मानण ने मेरा जाम्योड़ा, मानना क्यूकर कोनी? जद मैं इसकी माँ सूं, मैं मान गई, तो मेरे तै तो छोटा सै, क्यों कोनी मानेगा? बेरा कोनी, प्रिया बता रही थी उसके व्यवहार के बारे में थोड़ा। हाँ। मैंने नू भी तो कही थी, मेरी माँ का जचना चाहिए बस। हाँ, सही बात सै। जरूरी ना है। मन्ने प्रिया तै बढ़ के मन्ने बेटा कोनी लागदा, मन्ने या अच्छी लागे सी। चलो, बढ़िया है, वो तो जिसी बात होगी उसी। हाँ, न्यू जिक्र तो करनी पड़ेगी बेटा। ठीक सै ना? एक बार जिक्र कर लियो, पूछ लियो। एक बार क्यों, मानेगा तो ठीक सै, ना मानेगा तो मैं वो मनाऊंगी उसने। हाँ, थोड़ी रिक्वेस्ट मैं भी कर लियूंगा, कोई बात कोनी। ठीक सै बेटा। प्रिया खातर इतना तो कर सकूँ मैं। हाँ, प्रिया खातर तो सब किमे करना पड़ेगा बेटा, हैं? इतना ही थारा मन मिल रहा है तो बहुत अच्छी बात है। थारी जोड़ी बनाई रखे भगवान। बेटी, चाय पानी प्या दे। ना माँ, इब इनकी ड्यूटी का भी टाइम हो रहा है। अच्छा। जान दे। ठीक सै भाई, चलो। ठीक सै बेटा, खुश रहो भाई, थारी जिंदगी बनाओ भगवान। छोरा सुथरा है बेटी। देखिया माँ। अरे वो भी और इतनी इज्जत करे माँ बड्डा की बहुत। बोलना भी देखे सुथरा है उसे, शर्मीला सा। माँ, हाँ? कोई नशे पते का हाथ ना लगाता। अच्छा। ना तो नू होया करे, जिस बालक के माँ बाप ना हो ना, हाँ, वो बालक गलत रास्ते पे चल्या करे। हाँ, बिगड़िया करे सै, जो कोई बतानिया नहीं हो तो। ठीक सै माँ, ये भाई ने मनाने का काम तेरा है। आप मना लियो बेटी, तू सोच ना करे, ठीक सै ना? कर ले काम, पढ़ ले अपना। या आज खुश होगी बेटी मैं देख के दोनों ने, जोड़ी सुथरी थारी। देख्या, कितनी समझदार सै, घरां बुला ल्याई मेरा पेटा भरण खातर।